नमस्कार प्रणाम। हम गीतकार लेखक फूना बाबू आज अपना चैनल कवि की वाणी पर फिर नया टॉपिक नया कविता के साथ उपस्थित बानी। हम चाहब के रुआ हमरा के फेसबुक पर फॉलो करी, फेसबुक पेज के हमरा लाइक करी, कवि की वाणी टाइप करके रुआ फेसबुक पेज के हमरा लाइक करी और यूट्यूब पर हमरा कवि की वाणी देख सकता नहीं रुआ ओमे कमेंट में अपन सुझाव जरूर हमरा के दी। आज के टॉपिक बा कि कौन चीज ना हो। समाज में बहुत सारा चीज होला, कहल जाला कि हे चीज कैला से है ना होला, का ना हो। एक कविता के माध्यम से आज रुआ सबके बीच हम उपस्थित बानी कुछ लाइन लेके। कहल जाला कि खीस में चुप रहल आसान ना हो। खीस जब आदमी के बढ़ जाला तो उ चुप ना रहे, उ चिल्लाला, हल्ला करी, गाड़ी दी, गलौज करी। कहल जाला कि खीस में चुप रहल आसान ना हो और जे अपने आपन बड़ाई करे उ महान ना हो। अपना से अपन बड़ाई करे वाला महान आदमी कबो ना बन सकेला। केहू के मदद कैनी अगर दुनिया के देखावे खातिर, केहू के मदद कैनी अगर दुनिया के देखावे खातिर उ दान ना हो। आज के एगो ट्रेंड चलल बा, कोई के कुछ दे के फोटो खिंचा के फेसबुक पर डालो, ट्विटर पर डालो, ई माने एगो अथी चल गइल बा। अरे तो दानी जब रुआ है दाने करतानी, कहल जाला कि दान अगर दूसरा कोई जान गइल, अगर केहू के मदद कैनी, केहू के अगर सहायता कैनी या दूसरा कोई के बता देनी, पूरा गांव में हल्ला कर देनी, सारा दुनिया के जना देनी, तो दान ना हो। केहू के मदद कैनी अगर दुनिया के देखावे खातिर उ दान ना हो। कहल जाला कि खीस में चुप रहल आसान ना हो। अपना से कमजोर के दबावल, अपना से कमजोर के दबावल बरियार के शान ना हो। अपना से कमजोर आदमी के रुआ मारे पीटे चल गई, ओकरा गाली गुप्ता देतानी तो रुआ बरियार नइखी, पूरा शान ना हो। जान बुझ के गलती कही, जान बुझ के अगर रुआ कहीं गलती कर रहल बानी, रुआ लगे दिमाग बा, भेजा बा, खोपड़ी बा कि हई काम माने हम करत तानी, गलती बा, उ ज्ञान ना हो। जान बुझ के गलती कइल ज्ञान ना हो। पीठ पर जे वार करे उ वीर बलवान ना हो। पीठ पर वार करे वाला वीर बलवान के उ चिन्हासी ना हो। वीर बलवान के काम हो सामने से लड़ल, जौन भी बा सामने से आके बतियावल। पीठ पीछे शिकायत कइल, पीठ पीछे कोई के जाके चाकू मार देहल, धोखा दे देहल, ई वीर के निशानी ना हो। वीर बलवान के काम ना हो। अपना में गुण करनी होखे के चाही, अपना में गुण आ करनी होखे के चाही। दोसरा के नाम से चिन्हाइल पहचान ना हो। दोसरा के पीछे पीछे घूमतानी और अपना आप के बुझ रहल बानी कि हम बहुत बड़ा आदमी हई, बहुत बड़ा एकदम हम धुरंधर हई, तेरा और मन के भ्रम बा। अपना में गुण करनी का बा, ए से आदमी के पहचान होला, ओसे आदमी चिन्हाला कहीं। दोसरा के पीछे घूमला से रुआ कहेम कि हम फलाना के साथे रहे नहीं तो राउर पहचान नहीं खे, कोनो पहचान ना हो, कहियो कामे ना आई। अपना में गुण करनी का बा, वही से आदमी चिन्हाला। सेवक आ भक्त तो बहुत भइले दुनिया में। सेवक आ भक्त के तो सूची बा, कितना लोग के नाम बा, लेकिन सभे हनुमान ना हो। हनुमान आज ले ना कोई भइल बा ना कहियो होई। भक्त शिरोमणि हनुमान के नाम आज भी बा आ कहियो रही, हमेशा से रहल बा, हमेशा रही। कहल जाला खीस में चुप रहल आसान ना हो, आ जे अपने से अपन बड़ाई करे उ महान ना हो। केहू के मदद कैनी अगर दुनिया के देखावे खातिर उ दान ना हो। यही के साथ हम कविता के विराम देव। तमाम दर्शक, तमाम लोग के धन्यवाद करते हुए सब कोई के रुआ अगर अच्छा लगे तो रुआ अपना मित्र में, अपना दोस्त में, अपना ग्रुप में शेयर करी, चैनल के सब्सक्राइब करी, हमरा के सहयोग करी। थैंक यू, धन्यवाद। जय हिंद, जय भारत।